We are in Lur Tippa, a remote Kudukhar or Oraon inhabited place in the southwestern part of Jharkhand. Kudukhars belong to Dravidian linguistic family. The encroachment of other cultures between the aborigines of this land has raised a question mark before the true identity of the tribals. This was well identified and an initiative was taken by Dr. Etwa Oraon. ओलग्गी। एन एतवा बाबा हिकदन और एन कुँड़ुख़न हिकदन। और कुँड़ुख़ मनर की एंग्है सोच हमेशा कुँड़ुख़र मइय्याँ रहचा। ओर्मर बअनर आदिवासी और विशेष करके कुँड़ुख़र तीरा काला लगनर और पिछड़ा जाति हिकनर और आर एन्दरा हूँ मल्ला। आंगे एंग्है सोच मंजा कि रिमोट क्षेत्र नू, दूर दराज इन्ना बिच्छा नू, तीन पक्खे ख़ार रई, ओन पक्खे परता रई मझी नू। एन्ने एदआ बेद्दकन कि कुँड़ुख़र तम्है तिम, तम्है आलर गे इन्द्रिम नना ओंगनर। और आंगे एन सुरु नंजकन, और सुरु ननो बारी एन एकला मल नंजकन, इबड़ा ती जितना भइयो रहचर, बुजुर्ग आलर, आर संगे बरचर, और एम उक्कंक मीटिंग नंजकन कि नम्है आलर गे नाम एन्दरा ननोत। और एम सोचकम कि आर गे मंडी चिआ ओंगदत, आर गे किचरी चिआ ओंगदत, आर गे जितना एड़पा ख़क्खरआ ओंगी, इन्द्रिम उपाय नना की, लेकिन जब तक आर गे बुद्धि मल चिओत, होले आर एसन रसानिम रओर और गही आगे मल बढ़ओर। आंगेम एम स्कूल ही कल्पना नंजकम और ई डुंगरी नू स्कूल सुरु नंजकम। Hello, good morning. Language is the base of every civilization, a stronghold which was reinforced by the establishment of Kudukh Kattha Kora Lur Erpa, an English medium Kudukh high school which is residential. This Lur Dippa has begun in the year 2000. Date is 7th January. 7 January नू ई लूर एड़पा कुन्दुर होच्चा अरा पूरा ई बेलखा नू प्राइमरी स्तर नू हुरमिन ती पहिला कुँड़ुख़ स्कूल ओरे मंजा। इन्ना ता उल्ला नू हाई स्कूल स्तर नू आदिम एंग्लो कुँड़ुख़ नू परिवर्तित मंजा केरा। Because after mother tongue, it is the necessity to learn the global language, and present global language is English. एन्दरा हिके। सोलोंग, बाबा, अपना कुछ सोलोंग एन्दरा बअना। अख़दर, अख़दर? सोलोंग ओन्टे करिया मनी 24 हाथ, 24 हाथ, दिघा दिकरी, कड़मा नू, कड़मा नू पर अदिन अत्तना। उनका सिक्का होता है, ये क्या करते हो? हाँ? सिक्का? इसे होता है? अरे सिक्का, सिक्का। हाँ? सिक्का, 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 सिक्का। इनका बढ़िया है कि तो आ सिक्का चिन्हा की सिक्की मंजा। इसीलिए मतलब है, लिपि नाम हुआ। तो सोलोंग सिक्की, यानी माने मंजा, सोलोंग लिपि। हाँ? तो इदी नाम मंजा सोलोंग, तो ई सोलोंग सिक्की, इदी मंजा सोलोंग लिपि, नाम मंजा। तो ई एन्देर गे मंजा, एन्देर गे बच्चा, एन्देर गे उन्नता। तो कत्थनी कड़मा ता कत्थनी, आगे तरा एन्ने जुड़ता रहो। अदिन ख़ोख़ा इदिन एन्ने लटपा के अत्तना। एन्ने अत्तना लटपा। इदिन मइय्याँ तरा कुल तरा नन्ना की एन्ने बनो। इदिन तो अदिन ख़ोख़ा। एन्ने। इय्या एरा तोरो, इय्या एरा ख़द्दारो। इत्ते की इत्ते इय्या गूटी, ये सारी होले, एन्ने मतलब मा। एन्ने, इत्ते की इय्या गूटी, एन्ने सारी, इत्ते की इय्या गूटी। एतरा लगी? ई तो एतरा लगी? ई तो एतरा लगी? एतरा लगी? In the year of 2001, the villagers and the students increased the number of classrooms under the supervision of Dr. Etwa. मेरे सोचने के अनुसार अपनी भाषा, अपनी संस्कृति, अपनी पहचान को बरकरार करने के लिए सरकारी सहायता जरूरी नहीं है। दुनिया में आदमी कोई भी सहायता ना करे, लेकिन जो अपना है, किसी जाति विशेष को अपना को रखने के लिए अपने प्रयास करना है। और यही मेरा सूत्र है, मूल सूत्र। हम लोग को जो मिला है प्रकृति से, ऊपर वाला जो दिया है, उसको हम लोगों को अपने से खुद आगे बढ़ाना है। और इसलिए मैं, आपको मालूम होगा कि जिस क्षेत्र को चुना हूँ, वो कुड़ुख बहुल क्षेत्र है। The management of the school believes in true and ideal tribal life within its premises. The concept is turning into an asset of morality and strength within the hearts of each and every tribal student. When our school will become full, means it will be ready, then I think it will look very fantastic and everybody from the world, they will come to know that in Lower Dippa there is one school, famous school, and this is only the first Kurukh English medium school in this world. The aim is to look forward with the pride of being an Adivasi. They say, we have to give importance to our mother tongue and let us feel safe in her lap for the future.